गला बैठे हुए तो काला सुनाओं मैं। आबे कि नहीं सुना दे। आबे के नहीं बता दे मोला, जाबे के नहीं बता दे मोला, नइ लागे नींद, नइ लागे भूख, कोन मोहनी तोला डारे वो मोर मन मोहनी। तोरे नगर ह मोरे वृंदावन, गाबो ददरिया रे दोस्त। तोरे नगर ह मोरे वृंदावन, गाबो ददरिया रे दोस्त। माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर चोला, माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर चोला। माटी ले उपजे, माटी म बाढ़े, माटी ले उपजे, माटी ले उपजे, माटी म बाढ़े, माटी म मिलना हे तोला रे संगी, माटी होही तोर चोला। मोर भाखा संग दया मया के सुघर हावय मिलाप रे, अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन माप रे। ए जी, ए जी बलिराजा, गऊ के बाम्हन मति मानो। ए जी, ए जी बलिराजा, गऊ के बाम्हन मति मानो। साच कहो विश्वास मान लो, साच कहो विश्वास मान लो, साचे मोरे बानी राजा, गऊ के बाम्हन मति मानो। ए जी, ए जी बलिराजा, गऊ के बाम्हन मति मानो। बाम्हन चिरैया में सुंदरी सुवना तैं, बाम्हन चिरैया में सुंदरी सुवना तैं, तोर सुंदर सुंदर आँखी, मोर सोन पुतरी तैं पाँखी। भोली सुरतिया लागे पिरितिया तोर संग मोला ओ। भोली सुरतिया लागे पिरितिया तोर संग मोला ओ। काबर ते मारे नैना बान पिरोही दया नी लागे का? काबर ते मारे नैना, काबर ते मारे नैना बान पिरोही दया नी लागे का? मोला ते मारे नैना। इस टाइप से सब भुला घलो गे वो गाना मन। अभी का है कि लगातार कार्यक्रम चलत है और मौसमी के कारण भी गला बैठे हुए हैं। हाँ। दोस्त दोस्त मिल करके हाँ, हाँ। बाल विकास रामायण समिति करके खोलेन। अच्छा, रामायण खोले हो अपन दोस्त दोस्त में। हाँ, दोस्त दोस्त मिलके। हाँ, हाँ। वो समय मतलब बहुत चलिस कार्यक्रम, रामायण के कार्यक्रम। हाँ, वो समय तो ऐसे रहा कि निशुल्क होना रहा है। हाँ। अब तो पैसा के जमाना आ गया है। हाँ। फलाना घर छट्ठी करना है, हाँ। तो जाना है। रामायण बंद होए के बाद हमर मन के चले, रात भर चले। रात भर का? रात भर हमन गान। खुशी खुशी में। खुशी खुशी में। एक शुरुआत रहिसे, लगन रहिसे। हाँ, हाँ। आज भी लगन है, ऐसी बात नहीं। एकलौता हूँ जो कभी पेमेंट की बात नहीं करूँ। कि आप लोग जो शिक्षा है, मैं ये मानता हूँ कि कम से कम मोर सौभाग्य कि आप मोला वो लायक समझत हो। आप ला गाय के मौका देत मोला, तो कभी पेमेंट के बात नहीं करूँ, जोन शिक्षा दे देथे। पहली तो 20 साल तक चंदैनी गोंदा में रहे हूँ। नहीं, सबसे पहली रामायण समिति के बाद हाँ, हाँ। गांव में पार्टी खोलेन, मोर घर के दिया करके। लेकिन आज के गीत में ना मुड़ी है, ना पूछी है। सही बात है। है ना? अब आप एक परिवार के साथ बैठ के देख नहीं, सुन नहीं सको ना। हाँ, हाँ। देखना तो बहुत दूर के बात है। और होड़ लगे है भी, बहुत आगे आए के, बहुत हाईलाइट हो के। ये है। कल आबे, हाँ। मोर यहाँ आबे, अब एक ठन पिक्चर में तोला गाना गाना है। हाँ। ऐसे बोलिस। तो अब मोर खुशी के अपार नहीं। हाँ, तबला बजा के ही गात रहे हूँ। बगैर तबला बजाए नहीं गा सकते हूँ। हाँ, हाँ, हाँ। तो वही मंच में देखिस मोला सर जी है। और सुबह बुलाइस मोला। वो बुलाबे लइका ल ऐसे करके। तो मेहनत करबे तो फल मिलही। हाँ, अब आजकल बहुत जल्दी यूट्यूब के माध्यम से बहुत जल्दी हाईलाइट होना चाहते कलाकार। हाँ। होथे भी, ऐसे बात नहीं, हाँ। लेकिन जल्दी ऊपर चढ़थे और जल्दी दन से गिरथे। हाँ, ये अंतर भी है। और नीचे भी गिर जाते हैं। तो मोर सोच हमेशा ये रथे, कछुआ चाल चलो, तो आप कभी नहीं थकोगे, जीवन भर चलते रहोगे। हमला सर जी 8 बजे बुलातिस, तो हम 7 बजे पहुंच जान। पहले से ये लगाव रहिसे। हाँ। ये लगाव रहिसे, ये लगन रहिसे, हाँ। ये उत्साह रहिसे। हाँ। अब आज के डेट में कलाकार मन ला आप 10 बजे बुलाहू, तो 11 बजे 2 बजे आथे मन। हाँ। और फिर बीच में मोबाइल है। हाँ, हाँ। ये प्रकार के बहाना है। वो समय तो इस टाइप से नहीं रहिसे। मोबाइल तो लगाव और लगन। लेकिन पहिली के गीत में एक आत्मी आनंद आथे, आत्मी सुख मिलथे। अब जैसे नवा गीत जैसे आथे ना, तो मैं तो वो सुन भी नहीं करूँ, कहना चाहिए। तो सर जी बोलथे कि तुम जी सिर्फ गाओगे, हाँ। तबला नहीं बजाओगे। ऐसे टाइप से ओकर आदेश होइस सर के। तो बहुत दिन ले दे के गाओं। तो आज भी कहीं भी बैठथों ना, तो मोर हाथ बिल्कुल चलत रहिथे। आदत हो गे रहिस हे। आदत हो गे हे। तबला बजाए के, हाँ, इसलिए। हाँ। तो बहुत दिन ले जैसे बीच बीच में चंदैनी गोंदा में तबला भी बजाऊं। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, जम्मो झन के स्वागत हे आज के इंटरव्यू में संगवारी हो। तो आज आप मन के बीच में मैं लेके आ हूँ हमार महादेव हिरवानी के गीत और बोली ठिठोली संगवारी हो। तो आप मन के स्वागत हे अनिता सीजी चैनल मा। तो सर जी से पूछबो आज ओकर जीवन के बारे में कि कला के क्षेत्र में सर जी ह कैसे टाइप के आइसे और संगीत के रुझान, रुचि रखने वाले आज इतना सुंदर से सुंदर गाना गा हे संगवारी हो कि पूछो मत। और एक से एक बढ़ के हिट गाना हो हे भाई, जैसे माटी होही तोर चोला रे संगी, आबे कि नहीं बता दे मोला, जाबे कि नहीं बता दे मोला। ये गाना आप मन ह सुने हो संगवारी हो, बहुत हिट होइस हे गाना और बहुत अच्छा चलिस भी हे। और बहुत सारा गा हे, कर्मा गीत हे, होली गीत हे, बाम्हन चिरैया तै उड़ रे सुअना तै। गाना ला आप मन ह सुने हो संगवारी हो, अभी भी बहुत झन ह पसंद करथे गाना ला भाई, दबे नहीं हे। छत्तीसगढ़ के भूले बिसरे गीत, ऐसे जाने माने कलाकार हे हमर सामने में और नाम हेवय महादेव हिरवानी जी। त आओ संगवारी हो, मिलथन हमन ह सर जी के साथ और गोठ बात करथन। सर जी, आप मन के स्वागत हे अनिता सीजी चैनल मा। सबसे पहली बात, आपके अनिता सीजी चैनल ला बहुत बहुत धन्यवाद, जो हमर जैसे भूले बिसरे कलाकार ला सामने लाए के उदिम करत हो, बुता करत हो। सर जी, आप मन ह बताते हो, आप मन के रहना कहाँ हे? मोर रहना हे, वैसे तो मोर जन्म स्थान दुर्ग जिला आमटी हे, लेकिन कर्म स्थान राजनांदगांव, कन्हारपुर, वार्ड नंबर 34। तो सर जी, आप मन ह दुर्ग से यहाँ तक कैसे आ हो? वो ह आमटी ह मोर दुघेरा हे। दुघेरा मतलब दो माँ, हाँ। पापा, वो वाली? हाँ, हाँ। हाँ। दो माँ रिहिसे। हाँ। तो सर जी, आप मन के जन्म कहाँ होइस हे? वहाँ दुर्ग में होइस हे कि? हाँ, मोर जन्म स्थान आमटी हे, अच्छा। दुर्ग जिला। हाँ, हाँ। हाँ। आप मन के पढ़ाई लिखाई? खैर, पढ़ाई तो ओकरे कारण हे, ज्यादा नहीं पढ़ पाए ओकर कारण। जैसे 8वीं क्लास में गए, तो मोर गुरुदेव स्वर्गीय ज्ञानलाल साहू जी एक कविता बोलिस, गाँवे के हरे। हाँ, हाँ। तो मजदूर के संबंध में कविता बोलिस, तो पब्लिक बहुत सराहिस, बहुत ताली बजाइस, और कुछ ओला पुरस्कार भी राशि प्राप्त होइस ओला। तो वही जो देखे हूँ, तो वो जो नशा मोला चढ़िस, ये कला में, संगीत में, कविता में, गायन में, ये कलाकार के आदमी कैसे सम्मान मिलथे। तो वही दिन से मोर जो चढ़े हे नशा। तो आप मन हा गाना के क्षेत्र में कैसे टाइप के आ हो, आप मन हा कला के क्षेत्र में? कला के क्षेत्र में ऐसे कि सबसे पहली बात यह है कि मोर परिवार जो है कला से जुड़े हुए हैं। मोर पिताजी भी स्वर्गीय वकील राम साहू जी, हाँ, हाँ। वो भी एक कलाकार रिहिसे जो स्वर्गीय नाचा के पुरोधा मंदराजी दाऊ के साथ में भी तबला बजाया है। अच्छा, आपके पिताजी हैं? जी, और गांव में जैसे ओमे भी तबला बजाए और पूरा महिला मन ला लेके कार्यक्रम करे, रामायण के कार्यक्रम। पहले आप मन ह रामायण में जात रहे हो? हाँ, अब शुरू में तो पिताजी के साथ में जाओ रामायण में। वो टाइम आप मन ह कितना वर्ष के रहे हो? वो समय तो कहना चाहिए वही 10-12 साल के रहे हूँ। 10-12 साल से आप मन ह गाना के क्षेत्र में आगे रहे हो। हाँ जी। आप मन के अपन पिताजी के साथ। जी, जी। हाँ, तो संगवारी हो, देखो, 10-12 साल में ही हमर सर जी ह गाना स्टार्ट कर दे रहिसे अपन पिताजी के साथ, तो माटी पुत्र के लिए गाना हो जाए। तो सर जी, आप मन कुछ गाना गा के सुनाओ ना माटी पुत्र के लिए। ये गाना बहुत फेमस होइस, और जैसे धनी धरोहर आप सुने हो। और एक है, जे संगीत है हमर स्वर्गीय आदरणीय संगीत के पुरोधा हमर बाप स्वर्गीय खुमानलाल साव जी। माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर चोला, माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर चोला। माटी ले उपजे, माटी म बाढ़े, माटी ले उपजे, माटी ले उपजे, माटी म बाढ़े, माटी म मिलना हे तोला रे संगी, माटी होही तोर चोला। अभी का है कि लगातार कार्यक्रम चलत हे और मौसमी के कारण भी गला बैठे हुए हे। हाँ। है ना, तो अभी मन हा जब कार्यक्रम में जात रहे हो अपन पापा के साथ, कि वो ले जात रहिस, आप मन जिद विद करत रहे हो का, मैं भी जाऊं पापा आप मन के साथ करके? नहीं, वैसे तो कार्यक्रम मतलब रामायण हो पहली। हाँ, हाँ। रामायण में ये गांव में कहीं दूर दराज जाना है। हाँ, हाँ। और गांव भी, आज भी हमर गांव के परंपरा है, जो सावन में, सावन महीना में एक महीना तक लगातार हाँ, हाँ। वहाँ रामायण के कार्यक्रम होथे। हाँ। तो वहाँ भी वही शुरुआती मोर कहना चाहिए। हाँ। पहली संस्था आप मन के का नाम है? पहली संस्था तो जैसे गांव में जैसे रामायण में जाते, ओकर बाद हमन हा एक दोस्त दोस्त मिल करके हाँ, हाँ। बाल विकास रामायण समिति करके खोलेन। अच्छा, रामायण खोले हो अपन हाँ, दोस्त दोस्त में। हाँ, दोस्त दोस्त मिलके। हाँ, हाँ। वो समय मतलब बहुत चलिस कार्यक्रम, रामायण के कार्यक्रम। हाँ, वो समय तो ऐसे रहा कि निशुल्क होना रहा है। हाँ। अब तो पैसा के जमाना आ गया है। हाँ। फलाना घर छट्ठी करना है, हाँ। तो जाना है। हाँ, हाँ, और पहली हमारे यहाँ ये रिसे कि जेकर यहाँ छट्ठी है, तो जो शुरुआती रिसे तो शौक रहा है, हाँ, तो ओकर यहाँ जैसे साउंड लगे। तो जेकर यहाँ छट्ठी, मतलब हमर मन के, मान के चल, वो दिन हमर मन के एक त्योहार रहा है। तो जैसे रामायण बंद होतिस, तो हमन पहुंचते हैं। जी। रामायण बंद होए के बाद हमर मन के चले, रात भर चले। रात भर का? रात भर हमन गान। खुशी खुशी में। खुशी खुशी में एक शुरुआत रिसे, लगन रिसे। हाँ, हाँ। आज भी लगन है, ऐसी बात नहीं। ये शुरुआती दौर के बात बतात हूँ। हाँ, हाँ। तो आपके संस्था के का नाम है सर जी? अभी तो खैर फिलहाल पहली तो 20 साल तक चंदनी गोंदा में रहे हूँ। नहीं, सबसे पहली रामायण समिति के बाद हाँ, हाँ। गांव में पार्टी खोलेन, मोर घर के दिया करके। अच्छा, मोर घर के दिया नाम है। हाँ, नाम है, जेकर निर्माता रहिस हे स्वर्गीय ज्ञानलाल साहू और गुरुदेव। संचालक रहिस हे प्रेमलाल साव, हमर मार्गदर्शक रहिस हे हमर भैया मोतीलाल हिरवानी जी, जो आज गुंडरदेही में रथे हो। हाँ, हाँ। तो ये मन ह मोला प्रोत्साहित करिस, आगे बढ़ाए में इकर मन के बहुत ज्यादा हाथ है। हाँ, हाँ। हाँ। तो ओकर बाद फिर वह 2-4 साल चलिस, फिर जानथो आप गांव के कारोबार ला। हाँ। फिर वो भी बंद हो गए। फिर ओकर बाद फिर चंदनी गोंदा गया मैं। तो चंदनी गोंदा में अनवरत 20 साल तक रहे हूँ। ओकर बाद ये 16-17 साल हो गए आत हूँ। हाँ। तो एक ठो गाना हो जाए सर जी। अब गला बैठे हुए तो वो काला सुनाओ मैं ह। आबे कि नहीं सुना दे। आबे के नहीं बता दे मोला, जाबे के नहीं बता दे मोला, नइ लागे नींद, नइ लागे भूख, कोन मोहनी तोला डारे वो मोर मन मोहनी। तोरे नगर ह मोरे वृंदावन, गाबो ददरिया रे दोस्त। तोरे नगर ह मोरे वृंदावन, गाबो ददरिया रे दोस्त। ये गाना है हमर आदरणीय बिंदु सर के गाना है, जेला हम कविता दीदी के साथ गाए के मौका लगे है, तो बहुत चले गाना है। अब आज भी चलथे, आज भी एकर अलग मांग है। हाँ। तो सर जी, आप मन हा 20 साल ले चंदैनी गोंदा में रहे हो, तो वहाँ कौन से कौन से गाना चलिस हवय आप मन के? वहाँ तो अब कहना चाहिए कि वहाँ बहुत सारा गाना मोर आवाज में रिकॉर्ड हो है। हाँ, जेमे अधिकतर हमर आदरणीय लक्ष्मण मस्तुरिया सर के जो गाना है, ओकर मन ला ज्यादा गाए के मौका मिले है। हाँ, हाँ। और हमर संगीत के पुरोधा आदरणीय खुमान लाल साव जी के संगीत में, हाँ, हाँ। खैर, ये मन तो एक शक्ति कहना चाहिए, एक महान हस्ती है मन। इकर मन के गुण जितना गा उतना ही कम है। कम है का? आज छत्तीसगढ़ जो मिले है कि ओकर गीत संगीत के बिना अधूरा है छत्तीसगढ़ के। तो आप मन हा चंदैनी गोंदा में कैसे टाइप के गे हव? आप मन ला बुलाए गे रहिस हे कि आप मन ला? नहीं, वो ओकरो एक कहानी है। जैसे मोर घर के दिया बतायो ना, हाँ, गांव में रहिस हे, हाँ, हाँ। तो कुछ कारणवश टूट गया कहना चाहिए। तो हमर भैया मोतीलाल हिरवानी जी कि चलो मंदराजी दाऊ के नाम से ये दे अपन नाचा के पुरोधा मंदराजी दाऊ के गांव यहाँ से 2 किलोमीटर है रवेली। हाँ, हाँ। ओकर जन्म स्थान जो आज निरंतर 27-28 साल हो गए। हाँ, हाँ। वहाँ मंदराजी दाऊ के नाम से महोत्सव होथे। हाँ, हाँ। रवेली में। हाँ। तो मंदराजी दाऊ के नाम से अपन कार्यक्रम खोलेन, तो ओकर उद्घाटन में तो बहुत बड़े-बड़े हस्ती आए रहिसे, केदार यादव, पवन दीवान, है ना, जेमे हमर सर, खुमान सर भी आमंत्रित रहिसे। बहुत बड़े-बड़े हस्ती आए रहिसे। तो वही दिन मोला बजा के गात देखिस। अउ सबसे पहली बात मोर ये है, पहली शुरुआती मोर तबला हरे, मैं तबला बजा के ही गात रहेंव। पहले शुरू में आप मन ह तबला बजात रहे? तबला बजा के ही गात रहेंव। बगैर तबला बजाए नहीं गा सकते हूँ। हाँ, हाँ, हाँ। तो वही मंच में देखिस मोला सर जी ह। अउ सुबह बुलाइस मोला। वो बुलाबे लइका ल अइसे करके। तो हमर इहाँ के स्वर्गीय दाऊ जी रहिसे, ओकर माध्यम से तो बुलाइस मोला, बोलथे कि तोला बुलात हे गुरु जी ह। अउ ओकर पूछे के स्टाइल रहे, ते काकर टूरा हस, इस टाइप से ओकर स्वभाव कहना चाहिए। हाँ, हाँ। हाँ, तो बताओ कि ऐसे ऐसे बात है सर, एकर फलाना के लइका हरों। अरे, मोर दोस्त है। तो बोलथे कि कल आबे, हाँ। मोर इहाँ आबे, अब एक ठन पिक्चर में तोला गाना गाना है। हाँ। ऐसे बोलिस। तो मोर खुशी के अपार नहीं। कोई भी एक, मतलब, ना चाहते हुए चीज ला, मान जाए कोई राहगीर है, हाँ, हाँ। है ना भी? हाँ, हाँ। वो मोर पास शब्द नहीं कहना चाहिए, ओतिक समय खुशी इतना होइस मोला कि बताया, हाँ, मोला बुलाए हे ऐसे करके। हाँ, हाँ। गेंव फिर, हाँ। ओकर पहली चंदेरी गोंदा का ऑफिस यहाँ रहिसे लखोली में। हाँ, हाँ। तो कभी पिताजी के साथ में नांदगांव जाना हो साइकिल में, हाँ। तो बस खड़े रहे। हाँ। तो वो देख के इच्छा होय मोर, मैं भी जाहूँ ऐसे करके। हाँ, काश मैं भी जाते हूँ। लेकिन मैं ये मानता हूँ, आज के डेट में अंधेर नहीं है, देर है। हाँ, सही बात है। बस तन और मन से, तो आज के डेट में मंजिल पाना नामुमकिन नहीं है, सब मुमकिन है। मुमकिन है, अगर करना चाहो तो सब करना चाहो, हाँ, करना चाहो तो सब मिल सकते हैं। हाँ। तो वो लगन रहिसे। तो फिर इस टाइप से मोर जाना होइस सर के साथ। तो आप मन के वहाँ पहली गीत कौन से रहिसे? पहली गीत जैसे गेंव ना, तो सर जी मोला पूछिस, "चंदैनी गोंदा गाना सुनथस?" हाँ। सुनथों सर, मैं बहुत प्रभावित हूँ। हाँ, हाँ। तो माया खपर्डे जी के हाँ, हाँ। एक गाना रहिसे, हाँ। काबर ते मारे नैना। वो आकाशवाणी मा आय। हाँ, हाँ। ये गाना ला आप मन ह गुनगुनाओ ना सर जी। हाँ, अच्छा। काबर ते मारे नैना, बान पिरोही दया नी लागे का, काबर ते मारे नैना, काबर ते मारे नैना, बान पिरोही दया नी लागे का, मोला ते मारे नैना। इस टाइप से रहिसे, भुला घलो गे वो गाना मन। पुराना हो गए, लेकिन आज भी चलत हे सर जी के गाना। चलत हे। अब शुरुआती जब गेंव तो अब तबला बजा के गाना है मोला। हाँ, हाँ। अब बगैर तबला बजाए तो नहीं गा सकूं। हाँ, हाँ। तो सर जी बोलथे कि तुम जी सिर्फ गाओगे, हाँ। तबला नहीं बजाओगे। ऐसे टाइप से ओकर आदेश होइस सर के। तो बहुत दिन ले दे के गाओं। तो आज भी कहीं भी बैठथों ना, तो मोर हाथ बिल्कुल चलत रथे। आदत हो गे रहिसे। आदत हो गए है। तबला बजाए के, इसलिए। हाँ। तो बहुत दिन ले इस बीच बीच में चंदैनी गोंदा में तबला भी बजाओं। सर कहे, रिहर्सल वगैरह में तो मैं ही बजाओं तबला। हाँ। रिहर्सल पूरा तो मैं ही ये करूँ। तो आप मन ह जब रिहर्सल करे ल जात रहे हो तो कहाँ जात रहे हो? ये ठेकवा है अपन यहाँ से 13 किलोमीटर, अपन सोमनी के साइड में। हाँ, तो मैं तो शुरू शुरू में तो एक दो रिहर्सल में तो साइकिल में गया मैं। साइकिल में गए हो? हाँ, साइकिल में गया। देख। कार्यक्रम में जाए के पहली हमेशा, मतलब समय के पहली, 4 घंटा पहली, जैसे हमला 4 बजे निकलना है तो हम वहाँ 10 बजे उपस्थिति हो जाए। ऐसे का? हमला सर जैसे 8 बजे बुलातिस, तो हम 7 बजे पहुंच जाए। पहले से ये लगाव रहिसे। हाँ। ये लगाव रहिसे, ये लगन रहिसे, ये उत्साह रहिसे। हाँ। अब आज के डेट में कलाकार मन ला आप 10 बजे बुलाहू, तो 11 बजे 2 बजे आथे मन। हाँ। और फिर बीच में मोबाइल है। हाँ, हाँ। कई प्रकार के बहाना है। वो समय तो इस टाइप से नहीं रहिसे। मोबाइल तो लगाव और लगन, और ऊपर वाले भी जो मेहनत, सही मेहनत करथे लगन से, ओला भी फल दे में कमी नहीं करे। हाँ। वो आज फल मिलत है, ऐसी बात नहीं। जो आज ओकरे देन है, जो भी हो। सर जी, जब आप मन ला पहला अवार्ड मिलिस हे, तो आप मन ला कैसे लगिस हे? खैर, अवार्ड तो अब सबसे पहले बात तो एकर पीछे ज्यादा नहीं दौड़ों मैं। कारण कि कोई चीज की जब आशा करबे, हाँ, हाँ। है नहीं, और वो चीज अगर नहीं मिलही तो ज्यादा तकलीफ होही। हाँ। इसलिए एकर पीछे ज्यादा नहीं दौड़ों मैं, मेहनत करथों बस। मेहनत करो, फल की इच्छा मत करो। अब चंदैनी गोंदा में एक अलगे, जैसे गीत संगीत चले अपन गान तो अलगे अनुभूति होय, हाँ, अलगे सुख मिले। हाँ। भला दूसर ला पसंद आए चाहे मत आए, मोर बात बतात हूँ। हाँ, हाँ। मोला एक अलगे खुशी होय। वो समय जब कार्यक्रम चले ना, तो ऐसे लगे कि रात मत पहातिस। गाना गाते रहंव मैं, हाँ। ये लगे। वो समय के दर्शक भी वैसे रहिसे। हाँ। और चंदैनी गोंदा के गीत संगीत की बातें अलग है। वो तो आज के डेट में कहना चाहिए कि भजन से कम नहीं है। हाँ, एक एक गीत। हाँ। ओकर प्रत्येक गीत सुनो तो आप ये नहीं बोलो कि बंद कर, इसे नहीं बोलो आप। आप ला ऐसे लगे एक बार वो चलही। चलन दे। हाँ, दो चार बेर चलही तो आप ला ऐसे नहीं लगे कि काबर ही चलाथे, ऐसे नहीं लगे आप। आगे है, अब हर आदमी, हर कलाकार बहुत जल्दी आगे आना चाहते हैं, हाँ। बगैर मेहनत। हाँ, हाँ, हाँ। और हम जो मेहनत करे हैं, एक एक गाना में महीनों मेहनत हुआ। आज धनी धरोहर जो अब सुनथो आप, हाँ, हाँ, हाँ। कविता दीदी के फार्म हाउस है, हाँ, हाँ। वहाँ कंटिन्यू एक महीना गर्मी के दिन में, हाँ। मैं यहाँ से साइकिल में जाऊँ, साइकिल में जात रहे, मोहारा में ओकर फार्म हाउस दीदी के। हाँ, हाँ। तो मेहनत करबे तो फल मिलही। हाँ, अब आजकल बहुत जल्दी यूट्यूब के माध्यम से बहुत जल्दी हाईलाइट होना चाहथे कलाकार। हाँ। होथे भी, ऐसे बात नहीं, हाँ। लेकिन जल्दी ऊपर चढ़थे और जल्दी दन से गिरथे। हाँ, ये चढ़थे भी और नीचे भी गिर जाथे। तो मोर सोच हमेशा ये रथे, कछुआ चाल चलो, तो आप कभी नहीं थकोगे, जीवन भर चलते रहोगे। सही बात है। ये मोर सोच रथे। गाना है जो सर के संगीत में आकाशवाणी में होय रिहिसे। और वो गाना बलि राजा के ऊपर में है। ये गाना पहले अव्यवस्थित रिहिसे, नाचा म चले पहली है। तो कहीं मुखड़ा कहीं अंतरा इस टाइप से रिहिसे। हाँ, हाँ। और ये गाना बहुत प्रसिद्धि मिलिस हे आकाशवाणी में। यही गाना मोर स्वर परीक्षण होइस। ए जी, ए जी बलि राजा गऊ के बाम्हन मति मानो, ए जी, ए जी बलि राजा गऊ के बाम्हन मति मानो। साच कहो विश्वास मान लो, साच कहो विश्वास मान लो, साचे मोरे बानी राजा गऊ के बाम्हन मति मानो। ए जी, ए जी बलि राजा गऊ के बाम्हन मति मानो। बहुत सुंदर से गीत हे हा, और ये गीत है ना, जब सुनबे और समझबे तो बहुत अच्छा लगथे गीत के बारे में। जाथो ना, तो कभी भी पेमेंट के बात नहीं करूँ। अच्छा। मैं ये बोल सकता हूँ, दहाड़ के छत्तीसगढ़ में एकलौता हूँ जो कभी पेमेंट के बात नहीं करूँ। कि आप ला जो स्वेच्छा है, मैं ये मानता हूँ कि कम से कम मोर सौभाग्य है कि आप मोला वो लायक समझत हो, आप ला गाय के मौका देत हो मोला, तो कभी पेमेंट के बात नहीं करूँ, जोन स्वेच्छा दे देथे। कई बार और भी जैसे बात करत हूँ, 2000 देबे, 3000 देबे, 4000 देबे, हाँ। है नी? लेकिन कई बार ओला ऐसे लगथे कि ज्यादा मिल जाथे, कई बार कम भी मिलथे। वो वाला गाओ ना, बाम्हन चिरैया वाले। हाँ। बाम्हन चिरैया मैं सुंदरी सुवना तैं, बाम्हन चिरैया मैं सुंदरी सुवना तैं, तोर सुंदर सुंदर आँखी, मोर सोन पुतरी तैं पाँखी, भोली सुरतिया लागे पिरितिया तोर संग मोला वो। भोली सुरतिया लागे पिरितिया तोर संग मोला वो। बहुत सुंदर से गीत है, ये गीत ला गाए हे हमर महादेव हिरवानी जी हा जो। अच्छा, एक चीज बताना चाहत हूँ मैं, मोर आदर्श है स्वर्गीय केदार यादव जी, स्वर्गीय लक्ष्मण मस्तुरिया जी, स्वर्गीय मिथिलेश साहू जी और आज हमर कुलेश्वर ताम्रकार जी, ये मोर चारों आदर्श है। यही मन ला देख के, सुन के कोशिश करथों गाय के। तो अभी के आप मन के संस्था कौन से हरे सर जी? अभी मैं धरोहर नाम से चलात हूँ। धरोहर, छत्तीसगढ़ के धरोहर। छत्तीसगढ़ के धरोहर और भूले बिसरे गीत, आज जो पुराना पुराना गीत ला आदमी भुलावत है, हाँ, तो कम से कम यही मंच के माध्यम से आदमी जाने समझे। और पहली के गीत में और अभी के गीत में का अंतर है सर जी? आसमान अंतर है। पहली के आसमान अंतर है। अब पहली के गीत, मैं तो कहूँ कि गीत नो है, भजन एक प्रकार से। हाँ, हाँ। और ओमे पूरा हर गीत में एक भाव है, हर गीत के सोच है, एक कहानी है। लेकिन आज के गीत में ना मुड़ी है ना पूछी है। सही बात है। है ना? अब आप एक परिवार के साथ बैठ के देख नहीं, सुन नहीं सको ना। हाँ, हाँ। देखना तो बहुत दूर के बात है। और होड़ लगे है भी, बहुत आगे आए के, बहुत हाईलाइट होके, ये है। लेकिन पहिली के गीत में एक आत्मी आनंद आथे, आत्मी सुख मिलथे। अब जैसे नवा गीत जैसे आथे ना, तो मैं तो वो सुन भी नहीं करूँ, कहना चाहिए। हालांकि वो भी एक गीत, वो भी एक संगीत है। हाँ, हाँ, हाँ। लेकिन शब्द के वही बताओ ना, भाग दौड़ के होड़ है। बहुत जल्दी हाईलाइट हो के सब ला, सब नशा चघे है। वो कुछ के कुछ गावत है। तो आप मन हा होली गीत गा हो कि नहीं गा हो सर जी? अब गाए हों, लेकिन सब भुला गए मोला। ऐसे का याद नहीं आत कुछ होली गीत हो जाए? अभी तो जैसे अभी होली आत हे मार्च में। मसूरिया सर के, है ना, वो सब गाना चलथे। मन डोले रे मांग फगुनवा, रस घोले रे मांग फगुनवा, मन डोले रे मांग फगुनवा, रस घोले रे मांग फगुनवा। राजा बरोबर लागे मोर आमा, राजा बरोबर लागे मोर आमा, रानी सही परसा फुलवा, मन डोले रे मांग फगुनवा, रस घोले रे मांग फगुनवा। बहुत बहुत धन्यवाद सर जी, इतना सुंदर आप मन होली गीत गा हो। पहली एक जगह केदार सर के गाना गात रहे हूँ। ओकर गाना तो कई बार ऐसे लगे कि खैर अपन मुख से बोलना अच्छा बात ना है, लेकिन कई बार आदमी धोखा खा जाए। हाँ। वही बताओ ना कि कई बेर गाते हो तो एकदम जैसे मैं प्रभावित रहे, मोर आदर्श है हाँ, हाँ। स्वर्गीय केदार यादव जी। तो कई बार ओकरे टू कॉपी करना है, मतलब हाँ, हाँ, हाँ। कई बेर कुलेश्वर भैया के टू कॉपी करूँ, कई बेर मसूरिया सर के, कई बेर केदार यादव सर के। तो एक जगह कार्यक्रम होत रहिस, स्कूली कार्यक्रम, जेमे वो गाना चलिस, मोर भाखा संग दया मया के। हाँ, हाँ। मोर भाखा संग दया मया के, सुघर हावय मिलाप रे, अइसन छत्तीसगढ़िया भाखा, कोनो संग झन माप रे। ये गाना तो हमर भिलाई के राइटर सर है परदेसी राम वर्मा जी, वो सुनिस मोला, तो मोला अवार्ड के नाम भुलात मोला, तो वहाँ यही गाना सुन के मोला वहाँ बलइस। हाँ। जगह कार्यक्रम में आप मन ह जात हो तो बहसबाजी हो जाथे कई झन के, हाँ, कई जगह कार्यक्रम वाले मन से। अब ये तो एकर पाला हमन ला पड़ते रथे। हाँ। कारण कि आज के दर्शक अउ पहिली के दर्शक में आसमान अंतर आ गए हैं। ऐसे का? पहिली तो आदमी पुराना गीत के मांग करे। हाँ, हाँ। लेकिन अब ऐसे ऐसे गाना के मांग करते हैं, हम लोग खुदे पता नहीं है। हाँ। तो काला गाबे? और सबसे पहली बात, हम दूसर के गीत ला काबर गाबो? हाँ। हम जिसे नाम देहन धरोहर, भूले बिसरे गीत, तो हम वही गीत के प्रस्तुतिकरण करथन। तो कई जगह बहसबाजी भी होथे। एकर सामना तो खैर ऐसे 90% जगह हमर होते रथे, लेकिन हम वही जगह होथे और बाहर में निकले बाद भुला जाथन। हाँ। मोला गांठ बांध के नहीं रखन। सही जी। त सर जी के पास हमन ह मिले ला हन, गोठ बात करे ला हन, बहुत अच्छा से गोठ बात होइस हे सर जी के साथ, बहुत खुशी होइस हे। धन्यवाद सर जी, तहे दिल से। आपके चैनल भी धन्यवाद और आपके दिन दुगनी रात चौगुनी आप तरक्की करो। त संगवारी हो, महादेव हिरवानी के साथ हमन गोठ बात करे हन, बहुत अच्छा लगिस हे। मिलथन नेक्स्ट वीडियो में, अभी के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़, जय श्री राम, जय जोहार।